अच्छा, मस्जिद में साईं क़ुरानी आयत लिखियल हुजे ऐं उनजो पाछो फ़र्श ते पवे त उते निमाज़ पढ़णु जाइज़ आहे। क़ुरान मजीद जी आयतूं लिखियल हूंदियूं न भित जे मथां, पोइ जेकॾहिं मिसाल जी ॻाल्हि अमरादो चवे त उनजो पाछो हेठि इन क़ुरान जी आयत जो पाछो हेठि ज़मीन ते पवे त उन जाइ ते निमाज़ पढ़णु जाइज़ आहे। अदबनि इहो मुनासिबु न आहे। इन जाइ ते बेअदबी जो इस्तेमालु ज़ाहिर आहे क़ुरान मजीद जी आयतुनि जो पाछो आहे, पर उलमाए कराम लिखियो आहे त बहितर इहो आहे। ॾिसो, हिकिड़ो आहे जाइज़, ॿियो आहे नाजाइज़। हिकिड़ो आहे सुठो, ॿियो आहे माना त ईअं ग़ैर सुठो। जाइज़ त आहे पर सुठो इहो आहे त माण्हू भितियुनि जे अंदरि क़ुरान मजीद जी आयतूं माण्हू न लॻाए त बहितर आहे। वजह हिकिड़ी आहे, हिते माण्हू वेठो आहे निमाज़ पढ़े थो, जेको पढ़ियल हूंदो उनजे साम्हूं जेकॾहिं आयत हूंदी त निमाज़ में उन आयत ते उनजो ख़्यालु हलियो वेंदो। हिकिड़ी वजह इहा आहे। अच्छा, ॿी वजह इहा आहे, हलो मस्जिद में जेकॾहिं क़ुरान मजीद जूं आयतूं जेके टाइल में या हीअं भितियुनि में लॻल हूंदियूं आहिनि, सुभाणे खां 5 सालनि खां पोइ, 10 खां पोइ या 15 खां पोइ मजबूरन उहा मस्जिद वग़ैरह जेकॾहिं शहीद थिए त पोइ टाइलियूं जेके हूंदियूं आहिनि न, उहे जेके मज़ूर आहिनि न, इहे उलमाए मुहदिसीन न आहिनि, इहे मुफ़सिर न आहिनि, मुफ़क्किर मुबल्लिग न आहिनि, वीचारा आम आहिनि। पोइ छा कंदा, उहे टाइलियूं ईअं उछलाईंदा। काथे उछलायूं, को उनजे मथां पेर रखंदो, को कीअं कंदो, इहा बि बेअदबी थी वई। या वरी टी वजह उलमाए कराम इहा लिखी आहे त भई हिकिड़ो माण्हू हाणे मस्जिद जे अंदरि सफ़ाई करण जे लाइ आयो आहे, पोइ उनखे ख़बर ई न आहे त इहो कपिड़ो कहिड़ो आहे पियो, मस्जिद खे साफ़ु करे थो। हाणे हिकु इहो कपिड़ो मेरो आहे, उन क़ुरान मजीद जी आयतुनि जे मथां पियो हणंदो, या हिन वीचारे खे क़ुरान जी आयत खे ला यमस्सु इल्लल मुतहरून बग़ैर वुज़ू जे हथु नाहे लॻाइणो, हीउ वेठो उनखे साफ़ु थो करे, वीचारे जो वुज़ू बि कोन्हे को। इन जे करे इहे खोड़ सारियूं बेअदबी जो मामिलो ऐं मसइलो आहे। बहितर इहो आहे, मुनासिबु इहो आहे त मसाजिद जे अंदरि जिथे अहिड़ा मामलात हुजनि उते माण्हू क़ुरान जूं आयतूं न लिखाए। हाणे कल्ह न टियों ॾींहुं कंहिं दोस्त रते देर मां फ़ोन कई, साईं त मौलाना अशरफ अली थानवी रहमतुल्लाह अलैह लिखियो आहे त नाजाइज़ आहे। ॾिसो, जाइज़ त आहे, मकरू लिखियो आहे उलमाए कराम, मकरू आहे उहो इन्हनि वजूहात जे बिना ते। माण्हू उलमा सां टच रहंदो, उन्हनि खां मामलात ऐं मसाइल पुछा कंदो, तव्हांखे पोइ ॻाल्हि सम्झ में ईंदी त शरीयत जो हुकुम छा आहे, असांखे करिणो छा आहे, कहिड़े तरीक़े सां हलणो आहे। अलाह खां दुआ आहे, अलाह साईं तव्हां असांखे बल्कि जमी मुस्लमाननि खे क़ुरान ऐं हदीस जे मथां ज़िंदगी गुज़ार